बाड़मेर। साला बखाणी संधारी, मूंगा मंडोवारा देसा, झीणो कपाड़ा माळवा जा माळू मड़ा धारा देसा, मड़ा धारा देसा मानवी। घणा मोला रज झोला पाणी भरा जा रंगो हो पिछोला पाणी अराणे झराणे पाणी अरबत चरणे। अरबत देख्या दूजा नी आवे, दऊ गमणी नदी वे था मणी बाजार, कोयला करे टहुकड़ा आयो शहर अंजार। बातड़िया बगताड़ लिया, बाता तणा बमेक हाथ पग हरको धोवे, कौन धोवे नर केक, बाता भली दन पाताळा पेंड ज पाकी बोर, घर मिंडल घोड़ा जणे लाडू ज मारे चोर। तो बात ही बात आंख में कोटो अडाया। जको में तीन गांव बे सूना, तीजो बसे रगो, तीन कुंभार बे ठोठा, तीजो घड़े जको घड़े तमणे, तीन बे काचे, तीजी रात नमत्री, तीन ब्राह्मण एक रे बे रे एकाणा, तीजो जीमण रुपया दीना, तीन बे खोटा, तीजो चले जको गोण, तीन बे फोड़, तीजो ब्याह जको पारखो, तीन रात रो रात रो दन रो देखे। तो गढ़ गिरनार माथे राजा कवास राज करे, खड़ी खार पड़ी उठा राजपूत और पट्टा राजा कवास री कचेड़ी अगड़ा थार जुड़े सराय जंगल सरबत माता मूर्ति मुगल पठान दारू री खोबा करे अमलो री पीछना उड़े। तो राजा कवास ऑर्डर कियो, सरदारो हालो जको शिकार करे रा आओ। तो राजा कवास घोड़ा री तैयारी हुई है। अवळा सवळा हाथ फेरते थके खोगी डली जरबंद जंदोई उबटा सार किया। न उंडा हाथी, हाथी रे दाला एड़ा थका बागडोर माथे झूले रहा। मन मारो मारोड़ो छोकरो उड़सा खाए का बासंग मुरली माथे झूले न झूले। तो केड़ी केड़ी भांत रा घोड़ा है? तो के कागड़ा भमर महुआ कमेत, उखेंगरू निपजे पछम खेत, 35 गज कूदे पवन, असवार झुलके नीले हरे अंग, स्वभाव सुण्यो न सांभळ्यो दीठो भरत खंड। उकड़ मत कर कोमणी घोड़ा घिय देंत, कबू का आडा आवसी बाडाला बेंत, उजड़ बे अछछाला रोई गणे नी रन। हवे धरती धोसला धन हो घोड़ा धन, घोड़ा सखिए सा गड़िए कमी नी राखी के, बाडे बताड़ी बेरियो गया उडाड़े के, घोड़ा सखिए सा गड़िए घोड़ो न घर दूर, टुकी क बागो संदर आवे परबत चूर, घोड़ा सखिए सा घड़िए घड़िया घाट सुघाट, उड़ते पंखी नापड़े बे पलंगो बाट। घोड़ा रवाना हुआ है, घोड़ा रे खेर में सूर्य ढकी जो है, अने शिकार करे पाछा बढ़िया। तो हमें तो जिको राजा महाराजा को छां में जेड़ा रे पंखा न बीजा न कूलर न हर आदमी रेवे, उए टेम की तो के झीला होते नी पानी रे। झील डाखणो बाहर बात तो उतरे बल कमरा उए में रहता, उतरो बात डाखणे में रहता, उतरो बात उए पानी रे झील रे माथे दरबार और बैठो। बैठका होता। तो झील थी माथे बैठका में आया, शिकार करे, दारूडा बीजा पिया, खाना बाणा बनाया, तीन एक 3 महीने हुए रहा है। बाहरो तो झीणो झीणो बात तो उनाळे मौसम थी, जां खाई दोटो माथे, और पाणी जको थापके, थापके, थापके पागो ठेन ऊंचो लागण ढूको। अन राजा कवाड़ दारूड़ो पियोड़ो तो कोपो दरिया, अन मैं माथे चढ़ाव कियो, और जल्दी जगह थळ करा दई। मन कथा यूं क्यों खम्मा दाता राजा जोगी अगन जळ जाऊं की उलटी रीत। अरे डरता रहो फरस रो मैं पाले थोड़ी पीत है। तो हमारा कारण पाणी आयो, खम्मा आप चले तो नहीं, हूँ तो ये जल्दी जगह थळ करा दई। मैं माथे गूंजा। तो चारण एक रामदास जी भेळो तो वे कहे कि खम्मा कोफो मते, बराबरी रो खेल है, देखो दुनिया थो माथे घणा ही बैठा, माथे है कोकर को। मैं माथे है तो हाँ बताए तो बताशा कदे दिन में लागे, ये जल्दी तक थळ को है। ये बात उतारिया, बैठा रिया, 6 महीना से बैठो बाड़ी, 6 महीने खम्मा दाता। हमें आज्ञा हुवे अनु घरे जाई। तो बार दिन लाख पसा करे और सोने री अंबाड़ी अन रवाना करो। तो राजा कवाट घर में की कमी थी, लाख पसा कर रवाना करो। बार जी कोई कमी बात बताया। तो खम्मा अन्नदाता गढ़ गिरनार रे धणी लाख पसा किए, पर थो कोई कमी हुवे तो बताया जा रो, एक कमी है। नहीं तो कोई तो केड़ी के पाग कोनी, लाख पसा मोडी। तो के ल्याओ, बाजी री न्याल मोयली, तो मोयली नहीं है। तो आपरे बांधण वाली पाग है नी। ए दियो तो दिवे भी। तो बाजी फिर चारणो माथे मारो दियो पे के उगर पहुंची माथे में। म्हारो पोतियो माथे में, हूँ राजा कवाट, कोई राजा में मुजरो करो कोनी। और थे मुजरो करसी, खुद मैं ज कियो। बात तो यही है, जां तक थारो माथे में पाग है, जां तक कोई राजा ने मुजरो को करो। और जे कियो तो पोतियो माथे काढी पछे करी, म्हारो खरीर बंधो पड़्यो, पगों में पड़ो, पण थारो सिर को नमाऊं। पक्की बात? तो कही, ये के बीजो के थी कोनी। कोयला पाटण हियोणी पहले बळ केराड़ू बाजे, इतराज अनंत रा सोंखलो, जात रो सोंखलो तो अनीतो, अनीतो ही करतो एड़ो राव तो। ये कि भाई अनंत रा सोंखले गोडी जा, जे राजा कवाट तो चेस्टो दे तो दे, नहीं तो मौज कयोड़ो के मता बैठा बताई। हाँ, बता, बताई। बताई। तो ये अनंत रा सोंखले री कचेड़ी में आया है, ए दिठा ये तुमार, और वो जगह जीमणे हाथ में पाग झाली, डावे मुजरो कियो। मकोड़ा ने हींग खखर ना घोको, तोफ रा गोले में आग नोख्यो। अन राजा बारठ जी, बारठ जी तो चारण है, वो कोत न कोनी। अर डावे हाथ मुजरो, तो अबे में बूंदा देना तो कारीगर होई। ये तो खमा दासा डावो हाथ में नो फर्क है नी, कोई ये में फर्क है कोनी। राजा कवाट री पाग है, जूठो हाथ है, डावो लागे कोनी, वे हाथ है। राजा कवाट आली पाग रे हाथ ही को लागे नी, मनो मुजरो डावे तो कोई बरोबरी है कोनी। राजा कवाट गढ़ गढ़ ना रो धणी है। ए कह्यो के हूँ अनीतो ज कराऊं। अनीतो नाम मारो है कई जगह। तो लिख्योड़ो थोड़ो जे गढ़ गढ़ ना रो धणी राजा कवाट है नी। अन फौज की तैयार, हाथ झंडो पकड़े ले। तो फौज मारे खत्म करे, पर राजा कवाट जवाब नहीं दीधो। पाछो आयो, पटक्यो टोपी। ये कह्यो के एड़ो कोई सूरवीर राजपूत हुए, अन राजा कवाट नो झंडो पकड़े मैं गोडी ल्यावे, तो मारो आधो राज अन बड़को और बेटी राजपूत हुए तो परणाऊं। बीजी जाति रो कोई ल्या तो आधो राज मारो जावे, पण झंडो पकड़े ल्या, मारे नी ल्या, झंडो ल्या। बाणियो शेर सुजाणमल मोतो तो। उए कह्यो के मैं न तो राज चाहिए, न को थारी बेटी तो हूँ कोई क्यों। पण खर्चो फुल मनारो दियो, खर्चो जको वो खर्ची बद्या जको पाछा सत्र लाख तो बात हो दिए, लाख ही भेळा आदमी पोठिया लिया। आपां तो ठा को, अपणा बूढ़ा बडेरा ठा थी कि पोठा माथे तो बळदां ने भाट ने लूण ने एड़ी चीजड़ी ल्याता। तो पहली बखत री मायने बातां करे के बजारां बीजे दुकानों कई हूते कोई। पोठा माथे आता लखी बणजारो बाजतो। आपां ही सुण्यो तो फलाणो लखी बणजारो। तो उए गोडी होने चांदिया लगाए, लूण, मेट, मिर्च, पिचा, कोई चीज होती हुई, वो लखी बणजारो गोडी में। वो फिरे फिरे बेचतो। तो लखी बणजारो बण्यो है, अर सेठ सुजाणमल मोतो ले बाळा धरवा। गढ़ गिरनार पांचे हाथे को हो गया है, उए जगह जाए रात रा बळद फिटा किया है, बड़्या खेतरा रे मायने खेती रो नाश कियो है, अर हाली जाय कूक्या राजा कवाट से कह्यो के एड़ो कोई बणजारो आयो है जको बळदा खेती रो नाश कर्यो। पुलिस वाळो ने जाओ, कुण है, खबर लियो। तो पुलिस वाळा गया, और घरों खेत घर रा तो खाता कोदा नहीं, उन फूटा खुले रोटड़े खुड़ाए, दारूड़ा पाया बैठा रिया। बीजे दिन बळदियों ने छोड़्या, बळदों नुकसान कियो, हाली कूकता गया रे खम्मा दाता, खेती रो तो नाश ही करे दीनो है। अन मोटे थाने नोन केने मिल्या है। तीजो दिन वो है राजा कोफ रे मायने, हाँ, घोड़ा रे माथे झीणो है, एड़ो केड़ो है जो रोई में खेत खोड़ावे। तो बाणिये कह्यो के जागते रहण सार, दुश्मन नो आदर सार, सबसे मोटी खम्या सार। आदर मान दिया, जे बच्या तो ये बच्या तो राजा कवाट है। आपे मुड़ा घणा जासे पाछा। तो एक कोहे री भमा मैदान बीजो बारे, उए मायने खुर्से टेबलो, वो आपरे राजा अनंतराव सोंखले सामान तो भेळो ल्यायो तो बचाता बीजे करे, अपे में थाला पेड़ा आसे नेता जारो ऊंची एक कुर्सी ठाए, मोटी कुर्सी ठाई है, तैयार करे ने एक तो लड़न ने वास्ते आए ने खमा आए, फटोफट बके रामदान ने कह्यो के यां री तैयारी करे, शंभुदान ने कह्यो, यां तू भला ए थारो काम करे। हरत ना सुजानमल माते कह्यो के राजा कवाट साहब मने बोलणो नहीं पड़े, आपो आपरे डूटे पकड़्या या केड़ी सेवा करो मारा बाग करो। तो ए गया हमा हाथ जोड़े, घोड़ो रे बागो झाले, अन ई पछातो कियोड़े दीठे बैठ तो है तो कोई खानदान। तो मैं एकदम एड़े आदमी नो पूछां गाछां पो, ए रोही रे मोइनो जंगल में मंगल बणायो है, बैठा रह्या, वो तो हाजरे भये धन खावे, धीरक देवे, रेवे दास का दास, अरे तुलसी कदे न करणो बाण पुत्र विश्वास। बाणी रे जिको, जिको री जो बेसतो बाणियो, उठतो बाणियो। तो राजा उवे माथे पर मोहित हुओ। अंधेर पोरा के हमें आपरी पछाण, खम्मा अन्नदाता, लखी बणजारो हूँ। पेट रे खातर करे बापार लो ले ढळियो तो मवेशी बापड़ा बळदिया भूख मरता था, थारे कदी नुकसान कियो? तो कई कोनी कियो तो छो, यूं गौरा जायोड़ा कियो तो यार हमें रोही में की कर? तो कहे, मैं तो बळदिया रे बदी फुंकारो खाधो, हमें मैं शहर गोटिया से मारो बकरो शहीद कर है। ओ जाय तंबू नाख्या है, हाकड़ो तो पांच चार जमरात रे बोरे, ढाल और तरवार ए ले और जाय राजा कवाट नो नजरानो कियो। तो राजा कवाट, राजा माजा धन रा तो लोभी दुनिया हुए ही जे, और मोहित हुआ है। ढाल तरवार तो राजा कवाट भाणेज उगड़ो होतो। ए उगड़ो लगाए और आगो पाछो घूमण ढूको है के मामा ढाल तरवार मनो केड़े को उपे, उपे क्यों नहीं उगे जोड़ जवान और ए ढाल तरवार। तो राजा कवाट छोकरो तो जेहो जी नाम। उवे के हूँ राखी, उगे के हूँ राखी। आप तो बेबा अड़िया, दारो थांजड़ो बच्चा के यो करूँगा। भले ही वे एक तू पिरा पहुंची उगे। ये के जोड़ो मामा हूँ बखेरो कोन। का तो बे मनो दियो, का बे उगे। वाह। घणो कपूत है तो ही छोकरो। हुए घर में हेम, बिना पुत्रों बुरो लागे। पण पुत्रों जेड़ो प्रेम दूजो न देख्यो द्यारा मां। हुनो कपूत ही छोकरो। या मत कर, नाराज मत कर, थारो भाई है। तो के ना मामा, द्यो मनो द्यो नहीं तो। उगो कावड़े उठे रो। उगा जा हेके ताड़ी को बाजे पे जो पाएंगे हेके ताड़ी को बाजे। हाँ। के मामा बजाई तो हेके हाथ बजाई पी ने ब्यो फिर बजाओ। उगड़ो तो कावड़े को गयो, ए जखे जी दीनो ढाल तरवार। अरे बाणियो तो पछे को रात अन दिन रे खुजामल बो तो उए राजा कवाट गोटी, राजा कवाट को जा तंबू में तो ऊत खाना दाना बनाए जो एड़ी मौज पे मौज हद ही ज्यादा। ज्यादा। तंबू में आया है, दारूड़ा बीजा पीण ढूका है, तो यो खिरदारो गहणो ही है। आछो जो काढे आशिया दुबारो दारू लवंग औरा धारा ले सरदारा सारू मारू री मनोवार री छिल आरोगो छाक एकी वठी रे ऊपर आ लागा रुपया लाख। वाह, वाह। दारू दोमरिया ते पियो तिके, ओ छड़बड़ता ठाकरिया घूमता आवे घरे। घरे। दारूड़ा पीते, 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 पीते नशा में जारो धता धतो खिरियो ढोली माथे। जारा हुए कह्यो के हमें मारा बाग करो, ब्यो रंडियोरा बज। हाँ। अर जिको ही बेणा बेणा बैल हुए, वो तो सीधा कोयला पाटण, लाला लाख ही बिचाओ, लाखे दिखे जाया, कोई यो जाया, कोई यो जाया, कई ठा कई माथे ले गया। क्या है? और 6 महीने पाछा फरी फरी आया। हाँ। ए तो दो चार जिको बेणा तो वो माथे टेक्यो, दिन उगो। जाय सुप्रत कियो है, लख लख बाळद लदतो, भर्यो न कोडी दाण, गिरे लायो गिरनार सो मेरो नाम सुजाण। गिरनार धणी ए बैठो। ए बैठो। ए जोई। कर मुजरो कवाट, राजा अनंत राव नो। परणाय मेलो पाट, पाछो गढ़े री पदमणी। मुजरो कर, तो मारी बड़कोर बेटी पर। ये कह्यो के पछम अरंग उगसी, अरंग नाम सूरज रो। अन पछम उगसी, पछम अरंग उगसी, भोइंग न झेले भार। हाँ। कवजो मुजरो कवाट करे तो लाजे गढ़ गिरनार। हूँ मुजरो करो मारो गिरनार लाजे, मारो मुजरो को करो। खपे हारे, जदे कोई थां जेड़ा कमजोर हमें राजा बादिलो है, रे कोनी, तो ये बारी है नी, ये बारी रे होमो भीचाण अंतरा शौक लेना, और 20 आदमियों री ठाव लेण, बिचा बिचारो पे 10 पे ले, 10 लारे पे निंगड़ी निंगड़ी बरस्यो, तो निंगड़े बरसे, तो अपे कशा नम्यो, नम्यो। हाँ, नम्यो। बात कौन करी तेरे पाप पे होता। हाँ, तो वो 10 ही आदमी माता घात जो निहरिया, अन राजा कवाट, उन्हें बड़े जो हम पग पे काढ़िया। ये न हुए। तो के हमें कई कोनी। खीला पा खाते हथाड़ियों में और अंगूठो खूपोड़ो रहे। इतरो टंगो दे के दे तंगो के हमें मनो काढो, मुजरो करी। तो 5-7 दिन राख्यो, ये मरी पो मुजरो को करो। तो के हमें यो टंग की पार है। तो के मार्ग रे माथे लुगाई बेन तळाई पणगट रे। एक खड़पी खणे, पंजरो पो ठायो लोह रो, हाँ। मांय पो ठायो माथे और आखो ताकळा। हाँ। कबाणी माथे पग दीनो, छाती माथे खूबसे, ऊंचो लियो तो ऊंचो आसे। जदे ही के हमें काढो, जदे मुजरो कियो तो काढो, अपणे घरों की गयो। हाँ, की गयो। हमें पिंजरे में दे छोड़्यो है। तो ऊगे री हाळी थी अमिया नाम। हाँ। ओ थूती के रांडा माथे मत पड़ो। ये रो भाणे म्हारो बेनो ये उगड़ो जे कदे हीरो आयो तो थे जोया। ये तो मामा मोटी साल भाणजा कद भला मामे हो तो मुआई कोन, म्हारा धणी तो भाणजो ने पका। एड़ो त्याड़ो खपुल आज वाले बताए तो मैं जो तो खरी भी तू पखाण घणा पड़ी करे। सही है। हमें माथे करे बुआ जाए, पिंजरे में दे छोड़्यो है। अनतरा सांखलो पकड़े लेर आयो, सदाणमल मातो राजा कवाड़ना, जेखो जी मंगणिया रो टाबरां पड़्यो पड़्यो दड़ीर में। ऊगो वो भाणज कावड़े पो गयो, थोड़े घणे ऊगे ने ठापरी जोए तो भलो है। अरे भाग भरियो जुलम तो कई वो लखी भंडार दे। हाँ, बिल्कुल। गयो किया तो कई ठा किया। जरा मंगल भाट ल मिल्यो, एक दिस जोई आयो, बीजी जोई आयो, तीजी जोई आयो, कोनी। चौथी दिस आयो है, तो अनतरा सांखले रे पकड़्योड़ा राजा महाराजा है, उंवर ठीकरिया में चणा और ठीकरिया में पाणी, हाथ बादळ पाड़े पंखी और का जोनर यो मांडे चुगे जो चुगे, एड़ो अनीतो। इयो भेळो राजा है तो अनीतो है, पण इयो भेळो है कोनी। तो तळाई रे मायने पणघट माथे बेहो लुगाई जरूर कोई नवी हुई बात करते पेश। ये तो मने पूछो कुण बताए। हाँ। ओ जाय बैठो है, का सुजानमल मौत रे घर रे आए, हेके बड़ो दासे गवासे वो राजा अंतराव सांखले ओ यो ने घड़ा भरण ढूके। तो बाई राते सेठा रे बाई रा मोंगा आया था, नो कोकर हम थयो। तो कहे, ओई काली राण रो छोरा किया टीको, मान्यो कोनी, वह खोरो, आ पाळे ये राजा कवाड़ से, राजा कवाड़ ने को बाई प्रणाम मुजरो कर को कियो, तो मैं पिंजरे में दे छोड़ियो के माथे धमका दे। ओ, लाभो। ए माथे करी बुए, अमियो कपड़ो दे गई है, अरे जाए तो मैं बैठो। जदे कह्यो है, फड़फड़ियो पर फूटो नहीं। दाड़ में जो कळिया, हिवड़ो राजा कवाठो रो मंगल भाट मिलिया, फड़फड़ियो पर फूटो नहीं। ए दाड़ फूटे जो फूटो को। फड़फड़ियो पर फूटो नहीं, दाड़ में जो कळिया, हिवड़ो राजा कवाठो रो मंगल भाट मिलिया। पछे उगा तू अलबेलो, अर तरहर मूछां तेज, सांखला बाण संभावसी जदे भाजे मत भाणे। ताला गडरो तेज, बाला अम बटीड़ियो, पर मामा सूं भाणे अबकी पड़ी रे उगड़ा। ढेबू ढाल तरवार रो, हतो जसा गोडी जावणो रो जोग, पर उआ बातों रो उगड़ा मते राखे मन मारो। तू ओ रोग राखी तो हूँ एत रही। बे धणी आगी थी और एकल उमाड़ी, कहतो तो कदे बजाई हेके आसा ताड़ी। ताड़ी। सिर ऊपर सैलड़ो और छाती ऊपर बाट, जाए उगे नो यो कहे कट पंजरे कवाट। कवाट। ए लिखे ना मंगल भाट तो मंगल भाट जाए उगे नो बधाई दीनी है। उगे के हमें तीन घड़ी पोर करो। हमें मारा मामू अदा जीवतो है तो हमें नहीं छोड़ो। ले फौज रवाना हुआ है तो बिचा कोई छोटा सा राजपूतों में आपरी शादी की थी। भाई, हमें इतनी सरदार गोटी जाए, हमें लड़न ने जाओ, खाजा आशां, मरशां, तशे कहनो तो आज रातड़ी एत नीचे पा तंबू एत अपना एत रया पा, तो उआरे भेळा होता जाओ। कोई छोटा मोटा पांच सात आपरे हेतु मंत्री ले आपरे खारी रोज गया, लाला आपरे तंबू में खाना दाना बनाया, वो गया, खाना दाना बनाया, खबर सारा पूछे, थाल री तैयारी हुई है। अणियारो राजा कादर हाथी थकी लाला नो लिखण बैठो, लिखण बैठो, यो ठीक हो गयो। बात ना होकारो दियो, बात ना होकारो, फौज ना नगारो। हाँ। अणियारो कादर, यो लाला नो लिखण बैठो, खांते थके अणियारो कादर राते थके, होळी री झाल, झालो पुलो पटकणी, नागणी बिठातरो भालो, जयपुर री होळी, उदयपुर री दिवाळी, भागोड़ो हंस तूटोड़ो सोनो, चावलो चौथो भोंगो खात फट पर जा, खातो खातो खात टुकड़ा हो जा, उत्तर बाहर बादल दखण लुढ़की जा, दखण बादल तो उत्तर जा, खात बाहर बादल तो टूक टूक। मोतियों रो थाल भरे और मोल समा पग भरिया। तो धीमे से पावठ मंगत झांझर हंस तणी गत हालंत है। जाय पुकार राजा नंद रे आगळ गोकळ में एक ग्वाळण है। मारुल चली मोयला समी दीपक जगाड़े। जोणी चलियो हड़मत लंका लगाड़े। आंख काजळ नाक सळ खंजर नैण खतंग। मारूल तठे मृगजों ऊभी जो मोड़े अंग, धड़ जाडी कड़ पतली झीणी पासळियां, का तो हर तूठे जेज मिले का हेमाळ धरम। 16 ही सिणगार सजे थाळ ले आई, खबरों तारों पूछ्यो, दियो आज आपरो खोकण आवणो, खोकर बिराजणो गेली, राजा कवाट मामे नो तो पकड़े गया, पतो ही कोनी, तू बड़े पूछे आज किया आया, किया जाओ। के मामे नो पकड़े गया, खेंग मनो ही ठा है, थे जाओ। पण मामे नो पकड़ण आळो है नी। थे जाओ, ये तरीके को जवाब दे। म्हारा रायजादा ना, अरे रायजादा थोड़ा को नहीं, छळ बजाओ जाओ। तो क्या कई छळ बजा, म्हारा सूरवीर में काय राखे कोनी फौज। केड़ा है? तो केड़ा सूरवीर है। तो कहे मैं यों कर, एक तो ये एक पैपू है, अने एक काळमा। जको छाती माथे हाथ, अर डावी मूछ दे कर तो कैकू री टीबी दे, अर नीच करे काळकी टीबी दे। तो खाकड़ो जोवे तो आटे में दूणो, काळिया टीबी वाळा घणा। मैं इयां नो नताड़ी दे खड़ बारे, जाए खड़ रा गाडा ले जाए, और गाडा में बाड़े, और ये तरीके जाए जवाब देसे। तो केड़ा रायजादा हता, तो कोई लुगाइयां बखण कियो आपरे पतियां रो के परणीजी में पारखियो, चारी देवत पाव, सिर पड़सी धड़ लड़सी तो नी देसी दाव। परणीजी में पारखियो, तोरण री तणिया, और जदे चूड़ो म्हारो भागसी, जदे भागसी घणिया। परणीजी में पारखियो, चारी वेद बाचंत, बाजी कड़ी बगत री नड़ी नड़ी नाचंत। नाचंत। तो एड़ा सूरवीर हता, उवां नो तो राख्या है। लाला केड़ा हता के परणीजी में पारखियो, धोळी आंख धणी, खमजायो खमजे री अनमा सुरत घणी। परणीजी में पारखियो, मोछां तणो मरट, का इतण पाणी आणसी, का तोणसी खरट। मां पाणी रो बड़ी तर पड़ो। उवां नो दंताळे हाथ ने खड़ बारण टुका है। और उवां नो कह्यो, हमें भाग भरिया यों करिया, ए थने शस्त्र पाटे दो। और एक गाडो भरे दे जाए खड़, वो सूती बंदो करिया। तो सुजानमल मां तेरा जाए, और के भाई एड़ो म्हारे देश में घास है, और थे खरीदो तो। वे अंतराव शौक ले के जितो ही वे जिको ले आ। तो मनो रोक भी जीवे नी बच्या, वो कागज लिखी दो। ले, और रायजादा नो बाड़े गाडर में, भाई तीन ताड़े बाजे। जितरे तो निकलिया मते, तीजी ताड़ी बाजे, जद निकलिया बाहर। तो मैं गाम रे कपरे माथे निहरियो गाडो, गाडे रे पई नीचे काकरो बाजे जाणे बंदूक रो तीर जाए नो तन्नाट करे। तन्नाट। का आंजियो भील बैठो तो पूरे। वे कहे गाडा में चूक रोको। गाडा में सिर्फ खड़ में वजन होय, गाडा में वजन है। ए मायने देख खुद पड़्या हुआ तो रूमाल गोटी तक करे लागी कोई पूंछे पे लोही री रसी जाण को दीनी नी। अरे जाए पड़्या मायने हमें या करो, तोले पार पड़े को नी। तीना ताड़ियां में खड़ उतरो जको थारो नारी। तो के थोड़ी जेज करो, मैं बड़े मन को जको ल्या, कोई बूढ़ो ठाडो मों जड़ो उवे नहीं आने। हमें तैयार हुआ तो गए, हमें बजाओ ताड़े, एक, बे, तीन ताड़ी लगाई, त्राह त्राह करता निकरिया, तड़ा तड़, तड़ा तड़, तड़ा तड़। जणे खोमेरी झोली में खंख कर्यो, आषाढ़ महीनो गड़ा खर्या का डूमरी चिली में पाणी भर्यो। तड़का बादल ढुका लोहियां रा खाल पुगा न मियां दीठो का, ओ, आज आयो। आज आयो। हालो सहेलड़िया निरखो, गोखैल काढो गात, ओ अमिया कहती उगड़ो आयो सुणीजे आज। थे कहते कि बेनो ही त्यालो बताए गई, ओ जो तो ओ थाला माथा उड़े। जाई कूदे, अर जाई खेत सुजानमल मां तो माथे में जाई पड़्यो, बांधे ल्याई पो नखेर पड़्यो, अणतराव सौंखले लारे, अणतराव रणवास में जाई पड़्यो है। अरे मियो आडी करी, 1600 मारा सौंखला, 1500 प्रधान, एक मत मार राजा अनंतराव तन अभय सिंह रियो। 1600 मारा सौंखला, 1500 प्रधान, अमियो कहती उगड़ा तन अभय सिंह रियो। ये नो छोड़्यो है, लारे गयो जको आपरे मामे नो कढ़ाई जेल में करे हुए पिंजरे में। आन राजा अनंतराव सौंखले री लड़की परणाई, गया घरे खाधो पियो। जय हो।